जय जोहार संगवारी मन, स्वागत हे आपके अपन चैनल वेज नॉन वेज छत्तीसगढ़ म। संगवारी मन, आप मन ला देख के तो समझ आए गे होही कि आज हमन का साग रांधत हन। ये हरे संगवारी मन खूंटाघाट के मछरी, जेकर नाम हे चंदैनिन, मंदैनिन, मंदैनिन भी कह सकथा, चंदैनिन भी कह सकथा। अउ एला बनाए बर संगवारी मन हमन ले लेथन तेल, तेल म डाल देहन सरसों, अउ देखा हमन टमाटर काट लेहन संगवारी मन, अउ ये मछरी हमर आधा किलो हे। अउ एला हमन चलथन बनाए बर। त ये देखा संगवारी मन, हमन ले ले हवन अमचूर, भिगो देहन जेला अमचूर ला। हमर अच्छा से गरम हो गे कढ़ाई ह, एमा डाल देथन टमाटर ला। टमाटर संगवारी मन हमर तीन से चार ठन ले हन आधा किलो के हिसाब से। अब एकर बर ले लेथन संगवारी 1 इंच के अदरक अउ सात आठ ठन देखा हमन ले ले हन लहसुन। अउ लहसुन ला हमन अलग कर देथन, तब तक अच्छा से भूंज लेथन पहले टमाटर ला। टमाटर ला भूंजत भूंजत संगवारी मन, एमा हमन डालबो स्वाद अनुसार नमक। नमक ला अपन अपन हिसाब से लेहा संगवारी मन, कम जादा ला अपन खुद समझथा। अउ एमा डाल देबो संगवारी मन कस्तूरी मेथी 1 चम्मच, बड़े चम्मच। जब तक ये बढ़िया से भुंजाही, तब तक नहीं भुंजा रही, तब तक बढ़िया से भूंजबो। कसूरी मेथी ला बढ़िया खुशबू आही कि ज़्यादा डाले हन ओकरे कारण, अउ बढ़िया से एला भूंज लेबो। अउ देखा हमर टमाटर जैसे नमक डाले हन, त गले ला स्टार्ट हो गे हवय। बढ़िया फेंटावत हे हमर टमाटर ह, अउ कस्तूरी मेथी ह बढ़िया से एकदम भुंजावत हे, खुशबू आए लगिस हमर कस्तूरी मेथी ले। जब तक ये भुंजात हे संगवारी मन, एमा डाल देथन हमन मिर्चा। मिर्चा ला आप मन स्वाद अनुसार लेहा, काबर कि कोकरो इहाँ के ज़्यादा हाई रहिथे, कम रहिथे। अउ एमा डाल देबो संगवारी मन हमन हरदी। हरदी ला 1 चम्मच डालेन संगवारी मन, एहू ला अपन अपन हिसाब से डाल सकथा, कम ज़्यादा देख के। 1 चम्मच ले थोड़ा सा ऊपर डालेन संगवारी मन, थोड़ा कम लगिस हवय त। एला बढ़िया से भूंजबो टमाटर ला। अउ बीच बीच में चम्मच चलात रहे संगवारी मन, ताकि चपका झन। देखा हमन थोड़ा ध्यान नहीं देन त हल्का सा चिपक गे रहिसे, बच गे, लेकिन कुछ होए नहीं है। तेल ला थोड़ा सा ज़्यादा डाले हन, त देखा नहीं चिपके हे। अब बढ़िया से देखा एकदम फेंटा गे हवय, जैसे नमक हल्दी परिस हे त। अब एमा डाल देबो संगवारी मन हमन अमचूर, जेला भिगो के रखे रहेन। अमचूर ला खट्टा अनुसार अपन दही भी डाल सकथा, अमचूर भी डाल सकथा। हमन अमचूर में बनावत हन। अउ एला भूंजे बर हल्का सा डाल देबो पानी। एला भुंजायन देबो बढ़िया से, बढ़िया से मसाला ला भूंजो संगवारी मन 10 से 15 मिनट तक, ताकि ये लसलस दिखे बढ़िया। एमा ले खुशबू आए लगे संगवारी मन, हल्का खट्टा खट्टा अउ कस्तूरी मेथी के। जब तक ये भुंजाही संगवारी मन, तब तक हमन पीस लेथन सिलबट्टा म हमर लहसुन अदरक के पेस्ट ला। सिलबट्टा के स्वाद अलग रहिथे संगवारी मन, देख ले हम सिलबट्टा म पीसत हन, चाहथन त मिक्सर म पीस सकत रहेन। अउ एला डाल देबो संगवारी मन हमन अपन देख के 1 से 1.5 चम्मच। अउ एला डाल के बढ़िया से भूंजबो, ताकि बढ़िया से मिल जाए एमा। पहले डालतेन संगवारी मन, त मसाला ओतका मज़ेदार नहीं लगतिस। हर कोई पहले डाल के भूंजथे संगवारी मन, हमन बाद में डाल के भूंजथन, ताकि अदरक अउ जो लहसुन के स्वाद हे, वो लगे रहे, एकदम बढ़िया आत रहे खुशबू। देख सकथव, चहचह ले दिखत हे हमर साग ह, बढ़िया भुंजा गे हवय। अब एमा हमन डाल देबो संगवारी मन पानी, जतका कन हमन ला पानी चाहिए, जतका हमर मछरी ह पक जाए, काहे कि ओला भूंजे उंजे तो हन नहीं, थोड़ा सा कम लगत हे संगवारी मन, थोड़ा अउ डाल लेथन। त जतका कन संगवारी डूब जाए हमर मछरी ह, ओतका कन डारबो, काहे कि हमन अपन मछरी ला भूंजे नहीं हन, डायरेक्ट बनाथन आज। अउ भी मोर चंदैनी मंदैनी के हवय, वीडियो देख सकथव ओला, वो भूंजे वाला हे। अब एमा डाल देथन संगवारी मन हमन मंदैनी मछरी ला, बढ़िया से मिला लेबो। संगवारी मन अच्छा से मिल गे हवय। एला अब चुरन देबो बढ़िया, आंच ला थोड़ा तेज कर देबो। देख सकथव संगवारी मन, ये हो गे 5 से 10 मिनट तक। अब एला खोल के देखथन, ये देखा चुर गे हे हमर मंदैनी मछरी। कुछ नहीं करना हे संगवारी मन। पसंद आही तो वीडियो ला लाइक और सब्सक्राइब कर देहा, शेयरो कर देहा।